जनता के भरोसे बानी। अब फाइनल के जनता हमार चुनाव चिन्ह हाथी पर बटन दबा के अपनो इज्जत बना ले कि देश में नाम फाजिलनगर के महान जनता टिकाऊ बा बिकाऊ नहीं बा। एगो आदमी आइल बा खरीदे खाती आ एगो उम्मीदवार लड़ता ठगे खातिर करीले पैदा भल बानी तब से ये कार करीले। एकरा अलावा हमरा लगे दूसर कोनो कार नहीं बा। हम 24 आवर्स राजनीति के दिन है कि हमार 22 साल के बेटी विधवा हो गई बिया। आज जब अपना बेटी के सामने पड़ी ले तो 2 दिन ले हम डिस्टर्ब रही ले। नमस्कार, हम बानी दिलीप दीवाना युवा कबीर हुआ देख रहल बानी भोजपुरिया माटी के लाल। आज हम पहुंचल बानी 332 फाजिलनगर विधानसभा क्षेत्र में और हमारा साथ है बानी 332 फाजिलनगर विधानसभा क्षेत्र से बहुजन समाज पार्टी से विधायक पद के प्रत्याशी माननीय जनाब इलियास अंसारी जी। और यहाँ से तमाम बातचीत करब हम ये विधानसभा चुनाव पर कि आगे के प्रोसेस का बा। यहाँ के विधायक प्रत्याशी यहाँ के टिकट कन्फर्म हो चुकल बा बहुजन समाज पार्टी से। सीधे सीधे यहाँ के ले चलता नहीं हम। सबसे पहले हमारे चैनल में स्वागत बटे। आपके चैनल के भी धन्यवाद जी। पहल का सवाल ही रही कि रउआ 332 फाजिलनगर विधानसभा क्षेत्र में बहुजन समाज पार्टी से कौना मुद्दा पर चुनाव लड़ता नहीं? भारतीय जनता पार्टी के भ्रष्टाचार, महंगाई, लूट, महिला असुरक्षित और पूरी तरह से उत्तर प्रदेश को जंगल राज बना देने के खिलाफ भोजपुरी बहन मायावती जी के नेतृत्व में जी हाथी चुनाव चिन्ह पर हम चुनाव लड़त बानी। आज चुनाव लड़ के भारतीय जनता पार्टी के, समाजवादी पार्टी के फाजिलनगर विधानसभा ही नहीं पूरा कुशीनगर और पूर्वांचल में जी भारतीय जनता पार्टी के सपा के सुपड़ा साफ कर देवे के बा। जी। अगला सवाल ही रही कि अब के कुछ दिन पहले रहुआ समाजवादी पार्टी के सक्रिय सदस्य रहनी है, अचानक बहुजन समाज पार्टी में ज्वाइन भइला के कारण का बा? देखी लो नहीं, हम चैनल के माध्यम से बतावल चाहतानी ये प्रदेश के जनता के जी जौना चीज से जितना दूर रहल जाला ओकरा असलियत के बारे में पता ना रहेला। 38 साल हम समाजवादी पार्टी में बोरा बिछौला से लेके, पोस्टर टंगला से लेके, झंडा लगावला से लेके जितना मुसीबत उठावे के पड़ल बा समाजवादी पार्टी खातिर उठौले बानी जी। ईश्वर से माफ़ी मांगतानी कि बहुजन समाज पार्टी के बारे में जौन समाज में एगो अफवाह फैलावल जात रहल कि बहुजन समाज पार्टी के नेतृत्व हैंगा करेला होंगा करेला। हम 2 घंटा के अपना समाजवादी पार्टी छोड़ला के बाद 2 घंटा के अंदर उत्तर प्रदेश के ही नहीं पूरे देश के नेता सुश्री मायावती जी को मैंने देखा, पहचाना। उतना सरल, उतना कठिन निर्णय लेने वाला, इतना बढ़िया हृदय के आदमी हमके पहला बार क्यों दिखाई दिहल। एगो क्षेत्र में तमाम तरह के लोग भ्रांतियाँ पैदा करेला, भाजपा के लोग, सपा के लोग, कांग्रेस के लोग, कि बहुजन समाज पार्टी में बिना सिस्टम के टिकट ना मिलेला जी। हम आपके दावा करतनी आज चैनल के माध्यम से कि बहन मायावती जी 2 घंटा में हमार दुआरे पर के सोशल मीडिया पर 10,000 जनता के पुकार देखली, रोवल धोवल और रात के 2 बजे लोग के प्रदर्शन कैल जी। अब बहन जी ने हमरा के बोला के टेलीफोन पर और कहली कि तुम 38 साल जौना पार्टी में रहे हो उस पार्टी ने आपको नहीं समझा, लेकिन मैंने 2 घंटे में आपको जो समझा है
आप हमारे दल से लड़ो, हम आपको चुनाव लड़ाएंगे और आपको उत्तर प्रदेश के राजनीति में एक बड़ी जगह देकर पूरे उत्तर प्रदेश में आपकी पहचान बनाएंगे। जी जी। अगला सवाल हमारी रही कि चुनाव लड़े से पहले 332 फाइनल विधानसभा क्षेत्र में कोनो बाढ़ आपदा में, चाहे कोनो आकस्मिक घटना में, चाहे कोरोना महामारी में राउर विधानसभा क्षेत्र के जनता खातिर कौन कौन योगदान रहल बा? हमारा आश्चर्य होता कि रउआ ऐसा आदमी हमारा ऐसा जमीनी कार्यकर्ता से ही सवाल पूछता। पैदा भइल बानी तब से आई ले ये करवे कैले बानी। आपदा में तो अलग बात बा, आपदा में तो लगल ही बानी, बिना आपदा के हमारा ऊपर आपदा रहेला। रोज दरवाजा पर सवेरे 100 लोग हमारा जुटेला, ओइमें से 5 गो बीमार लोग रहेला, 5 गो लोग के घरे शादी रहेला, 5 लोग के यहाँ बेटी के कोनो दिक्कत रहेला। जग जलसा या मैच आ क्रिकेट आ बियाह शादी रातों दिन यही में हम बिलाइल रहीले। हर जाड़ा में 300 कंबल बाँटिले अपना इलाका के गरीब कमज़ोर लोग के। हर अपने नेता के जन्मदिन पर, अपने माई बाप के जन्मदिन पर पत्रकार सम्मान समारोह रखिले। आ जौना क्षेत्र में जो अग्रणी बा ओकरा के सम्मान करे के कार्य करीले। पैदा भइल बानी तब से ये कार्य करीले। एकरा अलावा हमरा लगे दूसर कोनो कार्य नहीं बा। हम 24 आवर्स राजनीति के व्यक्ति हैं। जी बिल्कुल। अगला सवाल हमारी रही कि अगर 332 फाइनल विधानसभा क्षेत्र से रउआ के जनता सेवा करे के मौका मिलता, अगर प्रतिनिधि बनता नहीं रउआ विधायक प्रतिनिधि, तो क्षेत्र के तकदीर और तस्वीर के बारे में का सोचल बन 332 फाइनल विधानसभा क्षेत्र के? दुर्भाग्य बा ए विधानसभा के जी कि ये विधानसभा में लगातार उ लोग पद पर जाता जकरा खुद अपने शरीर के शुद्ध नहीं बा। तो उ गरीब कमज़ोर नौजवान किसान महिला के मदद का करी। फाजिलनगर विधानसभा जितना अछूता बा विकास से, ये जिला में कोनो विधानसभा उतना अछूता नहीं बा। एजा ना सड़क बा चले के लोग के 1-2% छोड़ दें। एजा ना चिकित्सा के अच्छा कोनो व्यवस्था बा, ना शिक्षा के व्यवस्था बा, ना इंजीनियरिंग कॉलेज बा इस क्षेत्र में, ना गवर्नमेंट के कोनो महाविद्यालय बा, ना कोनो ITI बा इस क्षेत्र में, ना कोनो उद्योग धंधा बा इस क्षेत्र में। महिला सुरक्षा के कोनो इंतजाम नहीं बा, कोनो इंतजाम नहीं बा महिला के हिफाजत के। पूरी तरह से ये क्षेत्र के थानेदार, ये क्षेत्र के सिपाही, ये क्षेत्र के लेखपाल कानगो जितना सिस्टम बा उ सब इस क्षेत्र के गरीब लोग के तबाह करे वाला बा। हमार लक्ष्य बा कि अगर जनता के आशीर्वाद सने मिलल और जैसा लगता मिलता, एक तरफा लहर चलता ये विधानसभा में कि लोग बाहरी के भगावे जाता। ये विधानसभा के जो नेता रहल वालो वो लोग से लोग उब गइल बा। 10 साल के कार्य लोग के देख के लोग के छोड़ल चाहता। पूरा विधानसभा एक तरफा बहन मायावती जी के बहुजन समाज पार्टी के उम्मीदवार के हाथी पर वोट दे के भारी बहुमत से विजयी बनावे जाता। जी बिल्कुल। अगला सवाल हमारी रही कि हर एक पंचवर्षीय योजना में एगो विधायक प्रतिनिधि के सालाना बजट कितना होला और एक विधायक प्रतिनिधि के कौन कौन कार्य होला अपना क्षेत्र के विकास खातिर? मूलतः जे राजनीति के लोग बा आज सरकारी पद पर जाता जी, ओकर काम बा क्षेत्र के विकास, सड़क पुल पुलिया, दवाई, पढ़ाई, आम लोग के हक हकूक की लड़ाई, बेरोजगारन के रोजगार खातिर लड़ाई, समाज में भाईचारा पैदा करे के काम। जितना जनप्रतिनिधि आज ले भइल बड़े जा
उ सब आपन जेब भरे खातिर आपन फार्म चुनाव में ही खाली लोग कहला कि हम विकास करम, रोजगार देम युवा लोग, आ फिर से बाद में हुए गरीब के चेहरा पर दुख दर्द बढ़ रहेला। एक हम मानत तानी, जी लेकिन इलियास अंसारी के एक बार मौका मिल जाई तो रहुओ समझ में आ जाई और समाज के भी समझ में आ जाई कि विधायक के मतलब का होला। जी हमारा विधायक होते सबसे पहला काम हो जाई कि ये विधानसभा में जौन थाना बा आ जौन लेखपाल कानून सब बा वो राइट टाइम हो जाई आ वो लोग के कोनो आदमी के 5 रुपया घूस ना लगी। दूसरा काम बा ये विधानसभा के सारा सड़क के इंतजाम कैल, ये विधानसभा में भ्रष्टाचार से मुक्त करावल, ये विधानसभा में आम लोग के न्याय दिलावल, ये विधानसभा में इंजीनियरिंग कॉलेज, ITI, उद्योग धंधा नौजवानन खातिर, ये विधानसभा में अमन चैन पैदा हो, दवा पढ़ाई मुफ्ती होगी, रोटी कपड़ा सस्ती मोदी से मुलाकात करके रोवा कैसन फीलिंग आ रहा बा? बहन जी से बात भइला के बाद हमारी दिमाग में जौन गोबर भरल रहला वो निकल गई। कैसे? हम कहनी बहन जी अब समय नहीं बा आ हम सिस्टम में आ ना पाए, हम टिकट हमके ना मिल पाई राहुल। बहन जी कहली कि आप समाजवादी पार्टी में रहनी है, आपके लोग बरगलौले बा, हमरा टिकट में कोनो दिक्कत नहीं बा, 1 रुपया के कहीं खर्चा नहीं बा। जी हम आपके टिकट भी देब, आपके पैसा भी देब, गाड़ी डीजल पानी के। लेकिन सोशल मीडिया में तो वहाँ के ऑडियो वायरल हो रहा कि पैसा वहाँ के मांग करल बनी। हमरे वीडियो वायरल अबे हो जाए कि पैसा के हम मांग करते रहनी है। जी वो तो आप लोगन के पास बड़ा खेल तमाशा बा, तो आप लोग तो वायरले कर देब। लेकिन ऐसा लेडी, आयरन लेडी हम ये धरती पर आज ले बहुत कम देखले बानी, के बारे में हमारा गलत फीलिंग रहला। बहन जी कहली कि टिकट तुम्हारा भेज तानी सीधे गोरखपुर, जी 1 रुपया तोहार नहीं लागी, गाड़ी ना होके तारा लगे तो हम गाड़ी भी भेजतानी। आ गाड़ी से आ जा गोरखपुर आ टिकट अपन लेके जा, तू चुनाव लड़ा, तारा कोनो दिक्कत हो हमरा से बतैया। आ MLA तक बनावे जातानी, जाना पार्टी में 38 साल रहा हूँ, MLA ना बनौलस। हमरा पार्टी में अभी तरह 2 घंटा अले ना भइल, हम MLA भी बनावे जातानी। आ पूरा उत्तर प्रदेश के नेता बनाए तारा के पार्लियामेंट के चुनाव में, तारा के हेलीकॉप्टर से पूरा प्रदेश में भाषण समाज पार्टी बीएसपी की क्या पहचान, बीएसपी की क्या पहचान। 1 मिनट, लास्ट में सवाल रही कि कितना चैलेंज रही है कि विधानसभा चुनाव में बीएसपी के कितना सीट आ सकता है उत्तर प्रदेश में? साइलेंट BSP सरकार बनाने जा रही है। जी पूरे प्रदेश में जितने लड़ाकू लोग के समाजवादी पार्टी टिकट कटलस, जी 70 लोग के तो हम जानता नहीं, हमरा ऐसा लोग के टिकट कटल बा। और 70 पर 70 जीते जाती है बहुजन समाज पार्टी। हाँ, हमारा के सबे समर्थन कर दी जी सरकार बनावे खातिर। हम चुनाव भी जीतब, यहाँ से बाहरी के खदेड़ा होके जाता, चाहे वो कितनो पैसा बांट ली है, एजा के लोग मेरी झांसा में आवेला नहीं बा, आ भाजपा के धौस में आवेला नहीं बा। अच्छा, 332 फाइनल विधानसभा क्षेत्र के जनता से लास्ट में का सुझाव देव, का संदेश देव, का निहोरा करब? हम 332 विधानसभा फाजिलनगर के महान जनता से जी ये हाथ जोड़ के अपील कर चाहतनी कि 38 से 40 साल के जीवन हमार ये विधानसभा के लोग खातिर समर्पित रहल बा, सबके खातिर चलल बानी। हम कोनो आदमी ना कह सकेला जे हमरा दरवाजा पर आइल होके, हमके टेलीफोन कैले होके, ओकर काम ना हम कैले होखी। तो एक गो आग्रह कल चाहतनी हाथ जोड़ के फाइनल के जनता से
कि हमरा संगे नाइंसाफ़ी भइल बा, हम बर्बाद हो गइल बानी ये राजनीति के पीछे। हमरा लगे अब कुछ रह नहीं गइल, जनता के भरोसे बानी। अब फाइनल के जनता हमार चुनाव चिन्ह हाथी पर बटन दबा के अपनो इज्जत बना ले कि देश में नाम हो जा कि फाजिल नगर के महान जनता टिकाऊ बा, बिकाऊ नहीं बा। एगो आदमी आइल बा खरीदे खाती आ एगो उम्मीदवार लड़ता ठगे खाती। तो ई ठगे आ बाहरी आके जौन धमकी देके कि हम खरीद लेब, हम हई कर लेब, फाजिल नगर ह। एजा के नेता रहल बड़ा स्वर्गीय बाबू गेंदा सिंह, एजा के नेता रहल बड़ा बाबू मोहन सिंह, राम नरेश पांडे जी, एजा के नेता रहल बड़ा रामधारी शास्त्री जी, एजा के नेता ईमानदार चरितवान लोग रहल बा। ये विधानसभा में रुपया ना चलेला, ये विधानसभा में धुरतई ना चलेला, इमोशनल लोग बा। बहलावला फुसलावला पे एक आध में रहने उन्हें हो गई रहला। सब लोग ए बेरी बहुजन समाज पार्टी के पक्ष में खड़ा बा। इलियास के आंसू पोछे जाता। हम आपसे कहल चाहता नहीं कि यह राजनीति के दिन है कि हमार 22 साल के बेटी विधवा हो गई बिया। आज जब अपना बेटी के सामने पड़ी ले तो 2 दिन ले हम डिस्टर्ब रही ले। ये समाजवादी पार्टी के राजनीति के दिन बा। आज दिन बा कि हम सड़क पर बानी, हमारा का कुछ नहीं के बच गए। हम जनता से हाथ जोड़ के अपील करता तनी कि हमरा के बचा ली लोनी। आ बहन मायावती जी के जौन विश्वास हमरा पर कैले बाड़ी, वो विश्वास के इतना मजबूत स्तंभ दे दिलोनी कि आवे वाला दिन में फाजिल नगर के ऊपर केहू आँख उठा के तरेरे न पावे। इलियास अंसारी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। बहन मायावती इलियास अंसारी जिंदाबाद, जिंदाबाद। जय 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 भीम, जय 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 भीम। हमारा साथ में रहनी आ गया 332 फाजिल नगर विधानसभा से बहुजन समाज पार्टी से विधायक पद के प्रत्याशी जनाब इलियास अंसारी जी। यहाँ से तमाम बातचीत भैया। कैमरामैन के साथ दिलीप दीवाना, युवा कवि। धन्यवाद।